Welcome to Time News Studio. You are watching 7 p.m. Bulletin. और उस टाइम पे अपनी फौज को अटैक करना और फिर अपनी फौज को कहना कि एक इलेक्टेड हुकूमत को गिरा दो। अपने आप को डेमोक्रेट्स कहते हैं, इलेक्टेड हुकूमत को गिरा दो। फौज को कहते हैं कि अगर आर्मी चीफ इलेक्टेड हुकूमत को नहीं गिराता तो फौज उसको हटा दे। यानी मुल्क में फौज को कह रहे हैं कि मिलिट्री कू करो। ये जो ऑपोजिशन जो हरकतें कर रही है, मैंने कभी अपनी पाकिस्तान में इस तरह अपने मुल्क को अंडरमाइन करने के लिए कभी किसी हुकूमत को नहीं देखा। और सिर्फ एक इनका मुतालबा है कि इनको हम किसी तरह NRO दे दें। अगर इन चोरों को किसी हुकूमत ने NRO दिया तो वो इतनी बड़ी इस मुल्क से गद्दारी करेगा कि दुश्मन वो काम नहीं करेगा जो वो हुकूमत करेगी इनको चोरी को माफ करके। पहली दफा हुआ है कि पाकिस्तान की ऑपोजिशन इस तरह पाकिस्तान की फौज को टारगेट कर रही है। पाण खे जमहूरी कोठींदड़ ऑपोजिशन फौज के चई रही है तो हुकूमत जो तख्तो ऊंधो करे। चई रहा आहिनि जेकॾहिं आर्मी चीफ हुकूमत न किराई तो फौज उन खिलाफ़ बग़ावत करे। वज़ीर आज़म इमरान खान जो चकवाल में तकरीब के ख़िताब। इमरान खान चयो त जहिड़ी रीत फौज आर्मी चीफ ऐं DG ISI के निशानो बणाए पियो वञे उन जो माज़ी में मिसाल नथो मिले। ऑपोजिशन मूंखे ब्लैकमेल नथी करे सघे, तंहिं करे इदारनि के मूं ते दबाव विझण लाइ ब्लैकमेल करे रही आहे। जेकॾहिं कंहिं हुकूमत इन्हनि के NRO ॾिनो त इहा मुल्क सां गद्दारी हूंदी। PDM भारत जी ॿोली ॻाल्हाए रही आहे। भारत जी डिसइंफो लैब वारी वेबसाइट में PDM जे बयानीअ के नशर करे रही आहे। इनके जो दो बच्चे, अब एक का बेटा एक की बेटी, अब जो ये NRO के जलसे कर रहे हैं, क्या वजह है कि आप दोनों पार्टीज के सरबराह बने हुए हैं? क्या किया आपने? तो इन दोनों से अगर कोई पूछे कि आपका जॉब एक्सपीरियंस क्या है तो वो कहेंगे जी हमारे दोनों के बाप पाकिस्तान के करप्ट तरीन आदमी थे और उनके ऊपर केसेस चल रहे हैं और अदालतों में कन्विक्ट हो रहे हैं। ये हमारी क्वालिफिकेशन है। और तो इनकी क्वालिफिकेशन कोई नहीं। 1 घंटे का दोनों ने काम नहीं किया जिंदगी में, 1 घंटे की कमाई नहीं की, तो वो मुल्क चलाने जा रहे हैं। तो यहाँ मुल्क चलाने जा रहे हैं और जॉब एक्सपीरियंस क्या है कि हम बड़े शान और शौकत में पले हैं लेकिन बदकिस्मती से वो हलाल का पैसा नहीं था। वज़ीर आज़म जो एक भेरो बीह मरियम नवाज़ ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी के पार्टी क़यादत करण ते तंज़। इमरान खान चयो त मरियम ऐं बिलावल जा वालिदैन करप्ट तरीन शख़्स आहिनि, उन्हनि वटि का क़ाबिलियत नाहे, ॿई शहाणे अंदाज़ में हराम जी कमाई ते पलियल आहिनि। उन्हनि खां केरु पुछा करे त अव्हां अहिड़ो कयो छा आहे जो पार्टी जा सरबराह बणिजी विया आहियो। पहले भी हमें कई पैगामात मौसूल होते रहे हुकूमती वज़रा की जानिब से। जब उनको जवाब नहीं दिया गया तो फिर और लोगों को भेजा जा रहा है। PDM में शामिल सारी जमातें इस चीज़ पे क्लियर हैं, कोई मुज़ाकरात इस जाली हुकूमत से नहीं होंगे। ये बात बड़ी एक आई ओपनर है कि जहाँ ख़ानदान को मिलने की इजाज़त नहीं दी जाती वहाँ इस तरह की शख्सियात बिल्कुल कोट लखपत जेल जाके मिल भी लेते हैं और उनके लिए रास्ते भी खुल जाते हैं। शहबाज शरीफ साहब जो हैं वो अपने भाई के बहुत वफादार हैं और अगर वो वफादार ना होते तो इस नालायक को वज़ीर आज़म बनाने की ज़रूरत ना पड़ती, आज वो वज़ीर आज़म होते। ओवरवेलमिंग राय पार्टी में ये है कि पार्टी को इलेक्शंस में हिस्सा नहीं लेना चाहिए। हुकूमत अगर जा रही है तो हम अपनी 1-2 सीट कुर्बान कर सकते हैं, उसका इशू नहीं, लेकिन हतमी फैसला अब PDM करेगी। अटल फ़ैसिलो आहे, हुकूमत सां ॻाल्हियूं न थींदियूं, न खेनि NRO ॾींदासीं। नून लीग जी नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त शहबाज शरीफ पार्टी ऐं भाउ सां वफ़ादारी जी क़ीमत अदा करे रहियो आहे। शहबाज शरीफ वफ़ादार न हुजे हा त अॼु वज़ीर आज़म हुजे हा। 160 मां 159 मेंबर्स जा इस्तीफ़ा मिली विया आहिनि। सेनेट इलेक्शन में हिसो वठण जो हतमी फ़ैसिलो PDM 3 जनवरी ते कंदी। मरियम नवाज़ चयो त हुकूमती वज़ीरनि खे राब्तनि जो जवाब न मिलियो त मुलाक़ातुनि लाइ माण्हू उमाणे छॾिया। इहा ॻाल्हि हैरान कंदड़ आहे त शहबाज शरीफ के कुटुंब सां मिलण नथो ॾिनो वञे, पर मोहम्मद अली दुरानी जहिड़ियूं शख़्सियतूं बिना कंहिं रंडक जे मिलण लाइ पहुची वञनि थियूं।
पीपल्स पार्टी ज़मनी इलेक्शन में हिस्सो वठंदी। वॾे वज़ीर मुराद अली शाह PDM जे सरबराही इजलास खां अॻु पीपल्स पार्टी जो फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। मुराद अली शाह चयो त पीपल्स पार्टी मैदान ख़ाली नथी छॾे सघे। जमहूरी अंदाज़ में नंढी चूंड में हिस्सो वठंदासीं। PDM सरबराह मौलाना फज़लुर रहमान चयो हो त नंढी चूंड में हिस्सो वठण या न वठण बाबति फ़ैसिलो 1 जनवरी ते कयो वेंदो। मरियम नवाज़ चयो आहे त नून लीग जी अक्सरियत नंढी चूंड में हिस्सो न वठण जे हक़ में आहे। नून लीग जी नायब सदर मरियम नवाज़ कुछ देर में सखर पहुंची रही है। नून लीग जा काफ़िला वर्कर्स कन्वेंशन में पहुंचण शुरू। नून लीग सिंध जी अॻूणे सदर ज़ाहिदा भंड के कन्वेंशन में रोकण तां बदनज़मी लीगी अॻवान हिक ॿिए खे धिका विझंदा रहिया। BNP सरबराह अख्तर महंगल तरफ़ां जामशोरो सेवण ऐं भान सैदाबाद जा दौरा। कारकुननि तरफ़ां गुलनि जी वर्खा सां अख्तर महंगल जी आजियां। अख्तर महंगल चयो आहे त लॉन्ग मार्च खां अॻु ई PTI हुकूमत खे घर भेड़ो कयो वेंदो। नाअहल हुकुमरान पंहिंजी नाकामी ॾिसी नैब खां मदद वठी रहिया आहिनि। लॉन्ग मार्च ऐं इस्तीफ़ाउनि बाबति फ़ैसिलो 2 जनवरी ते PDM जे इजलास में थींदो। PDM अॻवाननि खे मिलियल गद्दारी जे सर्टिफिकेट्स जी आजियां कयूं था। सिंध ऐं बलूचिस्तान जा ॿेट सूबनि जी मिल्कियत आहिनि। वफ़ाक़ खे ॿेटनि ते कब्ज़ो करणु न ॾिनो वेंदो। JUI में शहनशाहियत ऐं मोरूसियत जो रुझान पैदा कयो पियो वञे। रुकनियत मुअत्तली वारो फ़ैसिलो तकड़ में कयो वियो। मौलाना शुजाल मलिक तरफ़ां JUI मां निकाली मिलण ते रद्द अमल। मौलाना शुजाल मलिक चयो आहे त असुल मसइलो पार्टी अंदरि सुधारा आणण जो हो। उमीद हुई त मूंखां पुछियो वेंदो पर ईअं न थियो। मौलाना फज़लुर रहमान पंहिंजा असासा पधरा करे नैब चेयरमैन सूदो कंहिंजे बि अॻियां धरणो हणण जी ज़रूरत नाहे। JUI अॻवान मौलाना अब्दुल कादिर लूनी बि पार्टी सरबराह मौलाना फज़लुर रहमान ख़िलाफ़ मैदान ते अची वियो। अब्दुल कादिर चयो आहे त मौलाना फज़लुर रहमान अजरती सियासतदान आहे। हू NRO जो वकील बणिजी इक़्तिदार जी हासिलात वारी जंग विड़ी रहियो आहे। JUI मां निकाली ॾिनल 4 अॻवान असां सां राब्ते में आहिनि। मौलाना फज़लुर रहमान के इन वक़्त नोटिस जारी करण जी कहिड़ी ज़रूरत हुई। अहिड़े क़िस्म जूं हरकतूं ई नैब खे बदनाम कनि थियूं। सेनेट जे डिप्टी चेयरमैन जी हिकु भेरो ॿीहर नैब मथां छिती तनक़ीद। सलीम मांडवीवाला चयो आहे त मुल्क में कानून सभिनी लाइ हिकु जहिड़ो हुजणु घुरिजे। मौलाना फज़लुर रहमान ख़िलाफ़ कंहिं ॿिए वक़्त बि नोटिस जारी थी पई सघिया। ऐं पंहिंजे ख़िलाफ़ नोटिस जो जवाबु अदालत में ॾींदुसि। नैब खे बि कोर्ट में अचणु घुरिजे। शहीद बेनज़ीर भुट्टो जी सुभाणे 27 डिसंबर ते 13वीं वरसी मल्हाई वेंदी। गढ़ी ख़ुदाबख़्श में जलसे जूं तयारियूं मुकमल। वॾे वज़ीर मुराद अली शाह पीपल्स पार्टी अॻवाननि सां गॾिजी गढ़ी ख़ुदाबख़्श में शहीदनि जी मज़ार ते हाज़िरी भरी। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जी सदारत हेठि पीपल्स पार्टी जी सेंट्रल एग्ज़ीक्यूटिव कमेटी जो इजलास अॼु थी रहियो आहे। इजलास में गढ़ी ख़ुदाबख़्श वारे जलसे सूदो ॿियनि अहम मामलनि ते सलाह मशवरा कया वेंदा। जेको सुभाणे जलसो थियण वञे पियो उहो जलसो पाकिस्तान पीपल्स पार्टी जे तरफ़ां शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा खे ट्रिब्यूट पेश करण जे लाइ मुनक़िद थी रहियो आहे। जमीयत उलमा इस्लाम जे लीडर ऐं PDM जे सरबराह मौलाना फज़लुर रहमान जूं पहिरियां खां किथे बेहद इंगेजमेंट आहिनि। लिहाज़ा इहो अफ़वाह चवण त इख़्तिलाफ़ात आहिनि या ॿिया मामला आहिनि इहो तव्हां ग़लति आहे। पाण सभु ज़ाती मज़बूती जे सबबु शिरकत न करे रहियो आहे। जेकॾहिं PDM जो को जलसो लारकाणे में PDM जी क़यादत तइ करे थी त सभिनी जमातुनि जा कारकुन शिरकत कंदा। जलसो PDM जो न आहे, जलसो पाकिस्तान पीपल्स पार्टी जो आहे ऐं उन में लीडरशिप खे शिरकत जी दावत ॾिनी वई आहे। कारकुननि खे शिरकत जी दावत न ॾिनी वई आहे। JUI सरबराह मौलाना फज़लुर रहमान गढ़ी ख़ुदाबख़्श में सुभाणे पीपल्स पार्टी जे जलसे में शिरकत खां माज़रत करे छॾी। मौलाना गफ़ूर हैदरी जी अॻवानी में JUI जो वफ़द जलसे में शिरकत कंदो। JUI सिंध जे सदर राशिद महमूद सूमरो टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो आहे त मौलाना फज़लुर रहमान पार्टी सरगर्मियुनि जो अॻुवाट शेड्यूल ते हुजण सबबि जलसे में शिरकत न कंदो। पीपल्स पार्टी रुगो क़यादत जी सतह ते जलसे में शिरकत लाइ दावत ॾिनी हुई। गढ़ी ख़ुदाबख़्श में PDM जो न पर पीपल्स पार्टी जो जलसो आहे। ॿियनि पार्टीज़ जे कारकुननि खे शिरकत जी दावत नाहे मिली।
अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु आऊं आहियां ताहिरा वज़ीर। हेडलाइन्स सां वठियूं तफ़सीली ख़बरूं शॉर्ट